हेलो दोस्तों, मैं बबीता सिंह राजपूत अपने यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ। तहे दिल से स्वागत करती हूँ। आशा करती हूँ आप लोग बहुत अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे, दोस्तों अच्छे होंगे। आज मैं आप लोगों के सामने एक देवी पचरा गीत लेके आई हूँ। बहुत ही सुंदर देवी पचरा गीत है। कैसा लगेगा कमेंट में जरूर बताना और अपना प्यारा आशीर्वाद जरूर देना। जय हिंद। पत्थर के मूर्तिया मैया, पत्थर के मंदिरवा हो कि पत्थर दिलवाना। पत्थर के मूर्तिया मैया, पत्थर के मंदिरवा हो कि पत्थर दिलवाना। काहे कैलू दुर्गा मैया हो कि पत्थर दिलवाना। काहे कैलू दुर्गा मैया हो कि पत्थर दिलवाना। काहे कैलू शीतला मैया हो कि पत्थर दिलवाना। दर्शन के खातिर मैया चौकी यहाँ हम गईली हो कि कहाँ छिपलू ना। मैया देहलू ना दर्शनमा हो कि कहाँ छुपलू ना। दर्शन के खातिर मैया चौकिया हम गईली हो कि कहाँ छिपलू ना। मैया देहलू ना दर्शनमा हो कि कहाँ छुपलू ना। गौआ के लोगवा हमके कहेला पगलवा हो कि काहे ना दिहलू ना। मैया हमके दर्शनमा हो कि काहे ना दिहलू ना। गौआ के लोगवा मैया कहेलन पागलवा हो कि काहे ना दिहलू ना। माई हमके दर्शनमा हो कि काहे ना दिहलू ना। पत्थर के मूर्तिया मैया, पत्थर के मंदिरवा हो कि पत्थर दिलवाना। काहे कैलू विंध्याचल मैया हो कि पत्थर दिलवाना। काहे कैलू विंध्यवासिनी मैया हो कि पत्थर दिलवाना। दर्शन के खातिर गईली विंध्याचल मंदिरवा हो कि कहाँ छिपलू ना। हे माई दिहलू ना दर्शनमा हो कि कहाँ छिपलू ना। हे मैया दिहलू दर्शनमा हो कि कहाँ छिपलू ना। गौआ के लोगवा मैया कहेला पगलवा हो कि नाही दिहलू ना। मैया हमके दर्शनमा हो कि नाही दिहलू ना। दर्शन के खातिर हम गईली बसड़ो मैया हो कि नाही दिहलू ना। मैया हमके दर्शनमा हो कि नाही दिहलू ना।
दर्शन के खातिर हम गईली ई कटरा हो कि नाही दिहलू ना वैष्णो माई दर्शनमा हो कि नाही दिहलू ना वैष्णो मैया